जय धरम, जय धरम। नाम अक्कुन हँसी खुशी चाला आयो गही नामे ननर की अक्कुन जो चाला कोबिन बरचका दत तो अम्मे पहले, उठबानन ती पहले नमा गे एन्दरा नना रई कि थोसना पहान बाबस इसन छिड़काव ननोस चिओस, अदिक बाद नू नाम इसन धरती की पूजा ननर की इसन झंडा गड़ार की फिर पूजा ननर की नाम अम्मे होअर की कालो। तो पहान बाबा छिड़काव चिस ती। पहान बाबस एम सरके, है ना? एम सरना नीम होरमर। जय सरना। जय सरना। जय चाला आयो। जय चाला आयो। जय चाला आयो। जय चाला आयो। एम मकमंदरो धरती गही चाला उसा नू अम्मे होआ गे बरचका रअदम। पहान बाबस गही अगुवाई गने, हे चाला आयो, एम्है इन्ना प्रार्थना सभा निंग्है आशीर्वाद, निंग्है कृपा मंजा। एम पहले पहले बार प्रार्थना सभा ननर की चाला उसा नू अम्मे होआ गे बरचका रअदम। हे चाला आयो, ई अम्मे ती होरमर गे दौले दौले सोच, विचार, घोख चिके और ई अड्डन ती चाला कोबिन ती आशीर्वाद चिके। ई अम्मे गने एम पूजा ननोम, पूजन स्वीकार ननके। हे चाला आयो, हे सत धर्मेस, हे आदिशक्ति, हे पुरखर, निम्है होरमर गही उपस्थिति इसन मन्ना चाही। पहान बाबस धरती पूजा नना लगदस, इदिन चाला आयो, धरती आयो स्वीकार ननके और एमा गे सुख शांति रआ गे आशीर्वाद चिके। ए सोचर की इन्ना एम पुना पुना नलख नना लगदम, इया पूरा सफल मन्ना चाही। अन्ने शक्ति भक्ति चिके चाला आयो। जय सरना। हे चाला आयो, एम पहान बाबस गने मिलर की संगे संगे धरती पूजा नना लगदम, ई पूजन स्वीकार ननके और एम्है नलखन नीन पत्तारके। हे पुरखर, सिरा सीता नालेन ती, धरम कंडोन ती, शक्ति खूटा मुड़मन ती, चालन ती शक्ति शांति चिके। ताकि जय सरना, जय चाला आयो, झंडन ती शांति, शांति, प्रेम चिके। एम चाला उसा नू निंग्है शक्ति झंडन स्थापित नना लगदम। जय सरना। जय सरना। जय धरम। नना लगदम, बिनती नना।